hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Udaravani kharava shabari Allah ramani bara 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 bara. तुम्हारा नाम धन्य, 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 तुम्हारा नाम धन्य. Holy, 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 holy. Holy, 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 Varshana Ravaniya Ravani Dara Varshavani Kala Ravaniya Darava. प्रभु तुम्हारा पवित्र नाम और धन्यवाद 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 दूचु आज समय निमंत्रे सूर्य निमंत्रे धन्यवाद करुचु प्रभु निखारवक्रमण वर्षाबारी निखारवा तुम्हें आश्चर्य मंत्री पराक्रांत परमेश्वर अनंत कारण पिता वो शांति राज होली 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 तुम्हें आदि अंतरम भवशेष कौलक्ष प्रभु तुम्हें मृत्यु भोग कर तुम्हें पुनरुत्थित रहो तुम्हें जुगे जुगे जीवित रहो होली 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 दयारे महान क्रोधर धीर सचल कृपामय मंगल घटे मुताबली परमेश्वर तथापि प्रत्येक कर्मानुसार तुम्हें प्रतिफल दी था समस्त प्रकार आज्ञा लंघन तुम्हें दंडदाता मध्य उदारवाणी खार वर्षाबारी अल्लाह रवान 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 प्रभु तुम्हारे दया अच्छी तुम्हारे कठिनता मध्य अच्छी इधर वर्षा खेला रवानी दार वर्षा खेला रवानी दार वंदन रवा अनुग्रहर समय तुम्हें दया प्रकाश करुच प्रभु मात्र विचार समय तुम्हें कठिन हम इधर वर्षाबारी अल्लाह रवानी खार वंदन रवानी खारवा अनेक अंग प्रति प्रभु तुम्हें से कठिन व्यवहार कर तेणु तुम्हारे मुखापेक्षा नहीं आमान प्रति मत तद्रूप घटियो जदि आम प्रकृति तुमको भय न करूँ तुम दृष्टि आम नम्र भाव आचरण न करूँ इधर अवश्यावरी अल्लाह रवानी कूरवत्रमान द्वारा वंदन रवा तेणु आम आचरण समुद्र विशेष भाव सावधान तुम्हें दया करो जबरी तुम्हें आम उपर दृष्टिपात कर तुम वाक्य कंपमान हवा आम तुम्हें अनुग्रह कर हालेलुया दुखिया चूर्ण मन हवा आम दया करो इधर अवश्यावरी अल्लाह रवानी खार वंदन रवा आओ जपरी तुम नाम प्रार्थना करूँ एवं तुम धैर्य रखे निमंते आपने उत्तेजित करने तुम्हें साहय करूँ तार वर्षाबारी अल्लाह रवानी पूरा बंदा अल्लाह रवा धन्य जीसु धन्य जीसु धन्य जीसु धन्य तुम्हारा पवित्र नाम धन्य तुम्हारा पवित्र नाम धन्य तुम्हारा पवित्र नाम होली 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 ओरा वर्षाबारी अल्लाह रवानी खारा बक्रमण रवा पूरा बक्रमण रवा शबारी अल्लाह रवानी बिरी बिरी बर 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 जीसु नाम और जीसु नाम और जीसु नाम और दया करो आह्वान करो सवदना सब तुम निकट सुधाई हो प्रभु तुम आत्मांगर कार्य सर्वत्र बहुल भाव साधित हो इधर अवश्यबारी अल्लाह रवानी खार वंदन प्रभु जपरी मंडली गुड़िक साधु मैंने समस्ते तुम आगमन निमंते प्रस्तुत रे तुम राज्य निमंते निज निजक योग्य करेंगे एवं अन्य मैंने मन परिवर्तन करेंगे हालेलुया हालेलुया कारण समस्ते परित्राण और सत्य समुद्र ज्ञान प्राप्त हूँ बोली तुम इच्छा जेहेतु तुम्हें सृष्टिकर्ता तुम छाड़ा अन्य परमेश्वर नहीं तेणु तुम्हें दया करो प्रभु समस्त मानव जाति प्रति तुम्हें अनुग्रह करो तारावानी खारवा दाऊद वंश जेरूशलेम निवासी मान अनुग्रह विनोजन आत्मा वृष्टि कर प्रभु तरे से समस्ते सर्वांतकरण तुम प्रति फेरवे हालेलुया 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 धन्य धन्य तुम नाम धन्य तुम नाम धन्य तुम नाम धन्य दुष्टर मरण में तुम्हारा संतोष नहीं उदारवानी खार वर्षा बर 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 बंदनमा आओ तुम लोक मान को सर्वत्र शक्तियुक्त कर उठाओ तुम्हें व्यवहार करो तुम्हारा कार्य निमंते तुम राज्य वृद्धि निमंते दृढ़ भविष्य निमंते उदारवानी खार वर्षा बारी अल्लाह रवानी खार बंदनमा आमान को दया करो आमान को आंतरिक पुरुष दिन दिन जो नूतनीकृत हो प्रभु कारण आमान को विपक्ष शैतान सिंह परी गर्जन करी आमान को ग्रास करने खोजी बोलुअी इधर वर्षाबारी अल्लाह रवानी खार बंदनमा तेणु प्रभु आमान को तुम शक्ति प्राप्त हो तुम पराक्रम बलवान हो ईश्वर दत्त समस्त सज्जा परिधान करने सर्व प्रकार प्रार्थना निवेदन सदात्मा को साहय करने को दया कर तहरे शैतान समस्त चातुरी विरुद्ध मैंने दंडा मान पार एवं दुर्दिन प्रतिरोध कर सर्वजीवन जीशु नाम जीशु नाम दया कर तुम पवित्र पाद तले समस्त विषय समर्पण कर प्रभु जीशु नाम प्रार्थना कर
दाओ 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 तुझसे चिन्ह पर किया था सुना मधुना अलग लिखिया था दाओ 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 तुझसे चिन्ह पर किया था सुना मधुना अलग लिखिया था
Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Idara bara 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 bara. Udara bara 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 bara. Udara bara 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 bara. Holy, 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 holy. Holy, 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 holy. Holy, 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 holy. Holy, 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 holy. Holy, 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 holy. Shabara bara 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 bara. Udara bari bala bara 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 bara. Holy, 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 holy. Holy, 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 holy. Dhanya, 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 tonama, dhanya, tonama, dhanya, tonama, dhanya. Idara Shabari Allah Ramana Ramana Ramana. Uravat Ramana Ramana Allah Ramana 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 Ramana. Udaramani Karaman Allah Ramana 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 Ramana. Hallelujah, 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 hallelujah. Holy, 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 holy. Holy, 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 holy. Holy, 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 holy. Hallelujah, hallelujah, hallelujah. Daramani Kalaramani, Daramani Kalaramani, Daramani Kalaramani, Daramani Daramani Shabari Allah Ramana Ramana. Daramani Daramani Allah Ramana Ramana. Daramani Karavan Shabari Allah Ramana. Holy, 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 holy. Hallelujah, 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 hallelujah. Dhanya Jesu, Dhanya Jesu, Dhanya Jesu, Dhanya Jesu, Dhanya Jesu. Dhanya Prabhu, Dhanya Prabhu, Dhanya Prabhu, Dhanya Prabhu, Dhanya Prabhu, Dhanya Prabhu. तुम्हारा पवित्र नाम और धन्यवाद ग्लोरी उदारवानी खान वर्षा बरी अल्लाह रबना बरा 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 अल्लाह रबा होली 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 तुम्हारा नाम धन्य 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 तुम्हारा नाम उरवत्रमना दरवर्षा बरी अल्लाह रबना खरवंग अल्लाह रबना दरवंग Udarabani bara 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 bara. Holy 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 holy. Holy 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 holy. Dhanya Jesu Dhanya Jesu Dhanya Jesu Dhanya Jesu Dhanya Dhanya Jesu Dhanya Jesu Dhanya Jesu Dhanya Jesu Dhanya Jesu Dhanya Jesu. Ramani Karabasha bara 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 bara. Holy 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 holy. Hallelujah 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 hallelujah. Thank you Jesus, thank you Jesus, thank you Jesus, thank you Jesus. Hallelujah. Parama pavitra Surya Pita.
ମାଥ୍ୟୁ 9 ପର୍ବର 27 ପଦରୁ
30 पद जाए मु पढ़ुची। जीसु सेठारु जाउथिबा समय दुई जन अंध पछे पछे चली उच्च स्वर करी कहिबाकु लागिले, हे दाऊद संतान आम्भ मानकु दया करो। पुणी से गृह प्रवेश करते से अंध माने तांको निकट को आसिले। जीसु सेमानु कहिले, मुझे यह करिपारे, यह कि विश्वास करूअछ? सेमाने कहले, हाँ प्रभु। सेथरे से सेमानकर चक्षु स्पर्श करी कहले, तुम मान को विश्वास अनुसार तुम मान को प्रति घटू। तरे सेमानकर आखि फिटिगला। गोटे विषय ये आम स्पष्ट रूपे लक्ष्य करि पारिबा, सेटा होची जदि आम ठारे विश्वास अछि ताले निश्चय आमान को प्रति प्रभु आश्चर्य कर्म करिवे। आमे आश्चर्य कर्म कौन सी प्रकार हरैबा नहीं। कौन सी उपाय आमान को पाखरे नथिले मध्य, सामर्थ्य नथिले मध्य एई जगत रे प्रभु ता करिया पई समर्थ, कारण से एई जगतर सृष्टिकर्ता अटंती। तांको ठारे कौन सी असाध्य नहीं। से प्रकृत में कौन सी विषय आमान को हताश व निराश हबार आवश्यक नहीं, उचित नहीं। प्रभु लोक मान आमान को भल चिंता करने को हम जे कहीं आमान समस्या आमान ठारे रही कही आमान को तार कारण जानिया चेष्टा करने को हम, ताले सुविधा हम, सहज हम आश्चर्य कर्म पाइबा पाई। कारण आश्चर्य कर्मर दिन गुड़ाक शेष है ना। लिखा तुम्हें सत्य ज्ञात हम, से सत्य तुमको मुक्त कर। सर्वांतकण प्रभु को खोजी आमान को पचारिया कह, प्रभु क्यों सत्य मु ज्ञात हवा द्वारा मोर समस्या मुक्त हेबी, मते कौन करने को पड़ो, काले मोर किसी भूल अच्छी कि, मोर त्रुटि अच्छी कि। आईपरी भाव में प्रभु निकट निजक नम्र भाव में समर्पण करी प्रभु को इच्छा बुझा को चेष्टा करने को हम। ये देखु से दुई जन जो माने जीशुंकर पछे पछे जाउथिले, दुई जन अंध आउ से उच्च स्वर करी कहबाकु लागिले, हे दाऊद संतान आमान को दया करंतु। आउ तबे हेई पारे जे अंध लोक माने से जगत कौन सी उपाय नहीं, से कौन सी उपाय रे से भल हवा तांको पाई संभव नहीं। एते सहज रे आउ अंध माने जो माने संपूर्ण रूपे सेमानकर चिकित्सा हेई पारे नहीं जगत रे। जदि बा वर्तमान समय ज्ञान वृद्धि हेतु बहुत किसी विषय घटुची, किंतु ताहा व्ययबहुल निश्चय। जदि जड़े अंध लोक तार चक्षुरोपण करने से इच्छा करियो, ताकू बहुत अर्थ आवश्यक हम, ताकू जोगाड़ करने संभव न। मात्र इस स्थान में जीशु निकट को आसिले कौन सी अर्थर आवश्यकता ये होना, चिकित्सार आवश्यकता होना, कौन सी गोटे दूर स्थान बा देश को जीवार आवश्यकता पड़ूना। पदे कथा जीशु कहले से आउ लेखा तहिरे समानकर आखि फिटिगला। जीशु कहले, तुम मान विश्वास अनुसार तुम मान प्रति घटू। केवल एति कथा। प्रभुंकर धन्यवाद हो। आउ एबे तो आमने शारीरिक भाव में जगत में जीशु आम पाई न पारू, तथा से प्रार्थना शुणती। मात्र शारीरिक भाव में अनेक जीशुंकर प्रतिनिधि माने अछंती, से माने होछंती ईश्वर दास माने। सेमान को प्रभु आह्वान करिछंती, मनोनीत करिछंती, अभिषिक्त करिछंती, नियुक्त करिछंती तांकर कार्य रे। सेपरि लोक मान द्वारा मध्य आश्चर्य कर्म मान होउची, चक्षु भी फिटी जाउची,
सबकिछि कार्य प्रभु करुछन्ति कारण पाउलଙ୍କ निकटକୁ आउ प्रभु हनन्यଙ୍କୁ पठेले जे प्रथमदरे आसीबा समय आउ से प्रभु जीशुଙ୍କର दर्शन पाइले मध्याह्न सूर्य परी आलु तांगर चारडी चमकी उठिला आउ से अंध होई गले 3 दिन पर्यंत सेमती कि से रहिछन्ति आउ प्रभु हनन्यଙ୍କୁ प्रेरण कले तांगर अंतकणर सिद्धता देखि से किपरि निजको नम्र करुछन्ति से केमिति 3 दिन जाई प्रार्थना करुछन्ति खाउ नांती पिउ नांती उपवास प्रार्थना से करिके चालुछन्ति आउ हरण्य आसी तांग उपरे हस्तार्पण करिके कहिले हरण्य मध्य जने प्रभुଙ୍କ लोक से जीवा पई चाहु नथिले कारण से जने ताड़ना करी बोली जानितला प्रभुଙ୍କ मध्य से कहितले जे आपण मंडली रे से केते क्षति करूची ता मु सुनिछि से लोक विषय मात्र प्रभु तांको बाध्य कले जीवा पई आउ से साउलଙ୍କ निकटକୁ आसी तांग उपरे हस्तार्पण करी कहिले साउल भाई जो यीशु तुमको दर्शन देले प्रथम अध्याय आउ मते पठेइछन्ति तुमे जेमति दृष्टि पाओ हस्तार्पण करिया मात्र के तांको आखिरु काती परी कोन खसी पड़िला आउ से दृष्टि पाइले से अनेले तेणु एपरी भाव प्रभु कार्य साधन करती अनेक समय प्रभु मते एपरी भाव व्यवहार करछन्ति अनेक मीटिंग गुडा नेवा समय हिलिंग प्रेयर करवा समय आउ लोक माने जो माने देखि पार नथले से माने देखि पारछन्ति नाना प्रकार आश्चर्य कर्म मान प्रभु साधन करिछन्ति एपरी कि थरे गोटे ग्राम रे मते जतो डकाई थिला आउ तार विशेष प्रार्थना निमंते 2 जण लोक मते आसी डाकी नैथिले ता मधुर जणे लोक तारो प्राय 7 वर्ष कोन हबो सेमिति गोटे तारो पु को नै कि आसी कि से कहला आया मो पु देखि पारथला किंतु वर्तमान देखि पारु नै तेणु करी मु आस्थिरी आपन को डाकी आनिया पई गार तो लोक माने तांगर आउ विशेष किसी उद्देश्य निमंते आपन को डाकिया पई पठे 2 जण को मु जण आस्थिरी किंतु मोर आसीबार उद्देश्य होचे मो पु जेम देखि पारि मु जेपरि जीसु एडी समान को पचारले से 2 जण अंध को आउ से कहले मु जे एहा करि पारे ताहा कि विश्वास करू अछ से माने कहले हां प्रभु मु मध्य से लोकडी कहली मु प्रार्थना करे तुम पुओ देखि पारि बोले तुमे विश्वास करूछ से लोक भी कहला हां मु विश्वास करूछ सेतिगिरे से पिला ऊपर मोर डाहाण हाथ रखिली ता मुंड ऊपर अल्प प्रार्थना कली तार चक्षु फिटी जाऊ कहि संगे संगे प्रभु तार चक्षु खोली देले से देखि पारला बापा ताकू धरि के आनितला से आउ निजे आउ बापा ताकू धरिबा को पड़ला नै से चाली की घर से फेरी गला ता पर दिन रे ता बापा मु से ग्राम रु विदाय नउथिया समय विशेष कार्य आउ पई मते जडो काइतला प्रभु से कार्य साधन कला परे जदे मु फेरी जाउची से समय ता बापा मनि करू आसी की आउ से कहला मु रात्रि गोटे ना मो पुओ पूरा देखि पारुची वर्तमान काली ठारू आपण जो प्रार्थना कले सेही समय ठारू आ मु रे स्वप्न रात्रि देखिची मो पुओ आपणक हाथ रे अछि सेही परि भाव रे प्रभु कार्य करंती मध्य एवं एपरि अनेक अनेक आश्चर्य कर्म मध्य मो जीवन सेवा कार्य रे प्रभु साधन करि चाली छंती सेथिर मन्ते मु विश्वास रे दुर्बल नहि सबले अटल रहिबा पई मु चेष्टा करे जेपरि कि अनेकंकर मो उपकार करि पारिबी जने प्रकृत प्रभुଙ୍କ लोकर परिचय मु रखि पारिबी आउ एत द्वारा आश्चर्य कर्म मान साधित हेले ईश्वरଙ୍କ राज्य वृद्धि हुए आउ सेटा मोर मध्य सबले चिंता आउ लक्ष्य रही ईश्वरଙ୍କ राज्य वृद्धि करबा पई तेणु प्रभुଙ୍କର धन्यवाद हो बाइबल लेखा जे विश्वासी पक्षर सब संभव ए वाक्य को अति गुरुतर भाव मान को नवा को हबो चिंता करबा को हबो हालुका भाव नहीं हाँ विश्वासी पक्षर सब संभव जदि आम प्रकृत वास्तव भाव देखिए अनेक विषय आम असंभव होची संभव हो पारु नहीं आम चाहूचु हो पारु नहीं इच्छा करूचु हो पारु नहीं प्रार्थना करूचु हो पारु नहीं
ताले निश्चय आम ठारे किछि उणाविष अछि आम ठारे किछि त्रुटि रही जद्वारा संभव हो पारुना नचेत बाइबल लिखा जो मार्क 9 पर्व 23 पदरे प्रभु जीशु कहले विश्वास पक्षरे समस्त ही संभव आमन को जने प्रकृत विश्वास हवा को पड़िबो तार गोटे नहीं पांचटा चिन्ह से विश्वास अनुवर्ती हम बोली प्रभु जीशु कहले आउ से मार्क 16 पर्व 17-18 पदरे से भूत छड़े पार नूतन नूतन भाषा कथा कही पार सर्प को हस्तर धरी पार प्राणनाशक पान कले तार कौन क्षति हेनी पीड़ित मान हस्तर कले सुस्थ हम मु निजक एपरी भाव प्रस्तुत कली मोर जीवन परिवर्तन गोटे सांप्रदायिक मंडली आउ गोटे सांप्रदायिक मंडली को जीवा मोर लक्ष्य नथिला मु रोमन कैथोलिक थी मु बाप्टिस्ट सेवा को चाहिए ना कि मु पेंटिकस्ट मंडली को जाकि मु पेंटिकस्ट हवा को इच्छा कले ना कि लुथरान ना किंतु मु जने प्रकृत ख्रीस्टियान हवा को इच्छा कली मंडली नीति नियम ना से तो मनीष गढ़ा बाइबल समस्त नीति नियम अति जत्न सहकारे मु मानिबा पई चेष्टा कली जेपरिक आउ मु जने प्रकृत विश्वास परिचय दे पारे आउ सेपरी भाव में मो जीवन बदली गला आउ से विश्वासी चिन्ह सब मो ठारे देखागला प्रकाश रे देखागला नाना आश्चर्य कर्म मान प्रभु साधन करिया को लागिले आउ प्रभु मते विशेष भाव में व्यवहार कले वर्तमान मध्य सेपरी आउ चली शेष पर्यंत मध्य सेपरी रहिबो ता मोर चिंता लक्ष्य कारण बाइबल लिखा होची ईश्वर राज्य वाक्य रे नुहे मात्र शक्ति रे प्रकाश पाए प्रथम ग्रंथ 4 पर्व 20 पद अनुसार तेणु जो मैंने प्रभुकर कार्य कर केवल कथा न कहतु केवल शिक्षा प्रचार न करंतु आश्चर्य कर्म करने चेष्टा कर आपण द्वार खोलीज चारिआडे यथा सम्मान सहित लोक मैंने ग्रहण करेंगे दूर दूर स्थान आपण मान लोक मैंने निमंत्रण करेंगे महासभा मान आपण को डाकिबे आउ प्रभुकर कार्य आपण विशेष भाव में करें अनेक लोक मन परिवर्तन करेंगे यहपरि भाव में आम को प्रभुकर कार्य करने को हम राज्य आम को वृद्धि करने को हम तेरे आज गोटे कथा जदि आपण विश्वास अच्छी आपण प्रति प्रभु आश्चर्य कर्म निश्चय करेंगे आश्चर्य कर्म को आप हरेबे ना कौन प्रकार कारण प्रभु जीशु से अंध माने जो से उच्च स्वर में कहते आउ हे जीशु दाऊद संतान आंभ मान को दया करंतु आउ जीशु तापर से पचारे आउ मुझे यह करि पारे ताहा कि विश्वास करूछ से कहले हाँ प्रभु तापर से चक्षु स्पर्श करी कहले तुम विश्वास अनुसार तुम प्रति घटू खाली कही था चक्षु स्पर्श करके दृष्टि पाओ कही था चक्षु फिटी जाऊ तुम एमती कही पारि मात्र कहले आउ तुम मान विश्वास अनुसार तुम मान प्रति घटू तहरे से आखि फिटीगला तुम मान विश्वास अनुसार तेणुक आम ठारे प्रभु विश्वास देखा चाहूँ जदि विश्वास अच्छी आश्चर्य कर्म निश्चय हम आश्चर्य कर्म न ही कि जमती रही सहज हो पार एपरिक शीघ्र मध्य आ संपूर्ण भाव निश्चित भाव किछिटा विषय आमको सावधान होगा पड़ो सावधान केमिति होगा जदि आम विश्वास अच्छे भल कथा मात्र देखा कर्म बिना विश्वास मृत तेणुक आपण को कर्म करने को हम सावधान होगा को कहली केतोरी विषय कर्म कौन ईश्वर आज्ञा पालन करने को हम वाक्य मानिबा को हम प्रभु जहाँ कहते ताहा करने को हम वाक्य न मानिले आज्ञा न मानिले विश्वास ताहा मृत हो जाकूब पुस्तक लिखा अच्छी आत्मा बिना शरीर जेपरी मृत कर्म बिना विश्वास मृत
ତେଣୁ ଆପଣଙ୍କୁ କର୍ମ କରିବାକୁ ହବ। ଉପଦେଶ ଲେଖାଇଛି ଆଉ ଶେଷ କଥା ଏହି ସବୁ ଶୁଣାଯାଇଛି, ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ଭୟ କର, ତାଙ୍କର ଆଜ୍ଞା ସବୁ ପାଳନ କର, ଏହା ମନୁଷ୍ୟର ପୂର୍ଣ୍ଣ କର୍ତ୍ତବ୍ୟ କର୍ମ। କର୍ମ ହେଲା ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ ମାନିବା। ଯଦି ଆପଣ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ ମାନୁନାହାନ୍ତି ତାହେଲେ ଆପଣଙ୍କର ବିଶ୍ୱାସ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କିଛି କାର୍ଯ୍ୟ କରିପାରିବ ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ନିଜକୁ ଦେଖନ୍ତୁ, ନିଜକୁ ପରୀକ୍ଷା କରନ୍ତୁ। ବାଇବେଲ ଲେଖା ଅଛି ଯେ ଆପଣ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ ମାନୁଛନ୍ତି କି? ଯାହା ବାଇବେଲ ପଢୁଛନ୍ତି ସେ କଥା ମାନୁଛନ୍ତି କି? ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନଙ୍କଠାରୁ ଯାହା ଶିକ୍ଷା ପାଉଛନ୍ତି ସେଇଟା ଆପଣ ମାନୁଛନ୍ତି କି? ନହେଲେ ଅନେକ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କର୍ମ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ହେଇପାରିବ ନାହିଁ। ଆଉ ସେ ବାକ୍ୟ ପାଳନ ନ କରିବା କାରଣରୁ ହିଁ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କର୍ମ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅଟକିକି ରହିଛି। ବାଇବେଲ ଲେଖା ହଉଛି ଆମର ପରୀକ୍ଷା ନିଅ, ଦଶମାଂଶ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ଆଣ ଆମ ଭଣ୍ଡାରକୁ। ମଲାଖି ପୁସ୍ତକରେ। ତାପରେ ଦେଖ ଆମେ କେମିତି ଆଶୀର୍ବାଦର ବୃଷ୍ଟି ତୁମ ଉପରେ ଆମେ ବର୍ଷେଇବା, ଆଉ ଏପରି ଭାବରେ ରଖିବା ପାଇଁ ଆଉ ତୁମର ସ୍ଥାନ ନିୟନ୍ତ୍ରଣ ହବ। ପ୍ରଭୁଙ୍କର ଧନ୍ୟବାଦ ହଉ। ଆଉ ରଖିବା ପାଇଁ ସ୍ଥାନ ନିୟନ୍ତ୍ରଣ ହେବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆଶୀର୍ବାଦର ଆମେ ବୃଷ୍ଟି ବର୍ଷେଇବା କି ନାହିଁ ଏ ବିଷୟରେ ଆମ୍ଭର ପରୀକ୍ଷା ନିଅ ବୋଲି ମଲାଖି 3 ପର୍ବ ତାର 10 ପଦରେ ଲେଖା ଅଛି। ଆକାଶସ୍ଥ ଦ୍ୱାର ସବୁ ମୁକ୍ତ କରିକି ଏମିତି ଆମେ ଆଶୀର୍ବାଦ କରିବା। ଏ ବିଷୟରେ ଆମର ପରୀକ୍ଷା ନିଅ। କେମିତି ଭାବରେ ପ୍ରଭୁ କଥା କହୁଛନ୍ତି। ଆଜି ଅନେକ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଦଶମାଂଶ ଦିଅନ୍ତି ନାହିଁ, ପ୍ରାର୍ଥନା କରନ୍ତି, ଗିର୍ଜା ଯାଆନ୍ତି, ପ୍ରଚାର ବି କରନ୍ତି। ଆଉ ଦେଖନ୍ତୁ ବାଇବେଲରେ କଣ ଲେଖା ହଉଛି, ଆଉ 8 ପଦରେ, ସେଇ ମଲାଖି 3 ପର୍ବ 8 ପଦରେ, ମନୁଷ୍ୟ ବି ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଦ୍ରବ୍ୟ ଚୋରି କରିବ, ତଥାପି ତୁମେ ମାନେ ଆମର ଦ୍ରବ୍ୟ ଚୋରି କରୁଅଛ। ମାତ୍ର ତୁମେ କହୁଅଛ ଆମେ ମାନେ କି ରୂପେ ତୁମର ଦ୍ରବ୍ୟ ଚୋରି କରିଅଛୁ। ଦଶମାଂଶରେ ଓ ନୈବେଦ୍ୟରେ ଦଶମାଂଶ ଯଦି ନ ଦଉଛନ୍ତି ଆପଣ, ତାହେଲେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦ୍ରବ୍ୟ ଚୋରି କରୁଛନ୍ତି। ଆପଣ କହିପାରିବେ ମୋର ଅଭାବ ଅଛି, ଅସୁବିଧା ଅଛି, ମୁଁ ଦେଇପାରୁନି, କୌଣସି ପ୍ରକାରେ ନାହିଁ। ସେଇଟା ପ୍ରଭୁଙ୍କର, ସେଇଟା 100 ଟଙ୍କା ହେଲେ 10 ଟଙ୍କା, 1000 ଟଙ୍କା ହେଲେ 100 ଟଙ୍କା, କମ ସେ କମ ଲକ୍ଷେ ଟଙ୍କା ହେଲେ 10,000 ଟଙ୍କା, 50,000 ଟଙ୍କା ଆପଣଙ୍କର ଇନକମ୍ ହେଲେ 5,000 ଟଙ୍କା। ସେ 5,000 ଟଙ୍କାରୁ ଆଉ ଆପଣ 5 ପଇସା ଛୁଇଁ ପାରିବେ ନାହିଁ। ତତ୍କ୍ଷଣାତ୍ ଇମିଡିଏଟଲି ସେଟା ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଦେବାକୁ ହବ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଗୃହରେ ଆଣି ଦେବାକୁ ହବ। ଉପଯୁକ୍ତ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ ଯେଉଁମାନେ ପ୍ରଭୁଙ୍କଠାରୁ ଆହ୍ୱାନ ପାଇଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ଆଉ ପ୍ରକୃତ କାର୍ଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ଦେବାକୁ ହବ। ଆପଣଙ୍କ ଇଚ୍ଛା ଅନୁସାରେ କେତେବେଳେ କେମିତି ଦେବେ, ଅଳ୍ପ ଦେବେ କି ବେଶୀ ଦେବେ ସେଇଆ ନାହିଁ। ଦାନ କରୁଛନ୍ତି ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ସେ ଭିନ୍ନ କଥା, କିନ୍ତୁ ଦଶମାଂଶ ସେପାରେଟ ବାଇବେଲରେ ଲେଖା ହେଇଛି। ନହେଲେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦ୍ରବ୍ୟ ଚୋରି। ଚୋରକୁ କିଏ ଭଲ ପାଇବ? ଚୋରକୁ ଦେଖିଲେ ସମସ୍ତେ ଘୃଣା କରିବେ, ଗାଳି ଦେବେ, ମାଡ଼ ଦେବେ, ପୋଲିସ ଆରେଷ୍ଟ କରିକି ନବ, ଜେଲ ରଖିବ ତାକୁ। ତେଣୁକରି ଏଇ କଥା ଭଲରେ ମନେ ରଖନ୍ତୁ। ଆପଣ ହେଇପାରେ ଆପଣଙ୍କର ଠିକ ହିସାବ କରିବେ। ଯଦି ଚାକିରି କରୁଛନ୍ତି ଦରମା କେତେ ପାଉଛନ୍ତି ହିସାବ କରିବେ। 10,000 ପାଉଥିଲେ 1,000 ଟଙ୍କା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ଅଲଗା। ଆପଣ ବିଳମ୍ବ କରିବେ ନାହିଁ। ଯେମିତି ଆପଣ ଦରମା ପାଇବା ପାଇଁ ତରବର ହେଉଛନ୍ତି କେମିତି ଶୀଘ୍ର ମିଳିବ, ସେଇପରି ଭାବରେ ଅତି ଶୀଘ୍ର ତାକୁ ଆପଣ ହସ୍ତାନ୍ତର କରିବାକୁ ହବ ବିଶ୍ୱସ୍ତ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନଙ୍କ ପାଖରେ। ଆଉ ସେଥିରେ ଆଶୀର୍ବାଦ ରହିଛି। ଏଗୁଡ଼ା ତ ଆମେ ଜାଣିନଥିଲୁ। ମୁଁ ଯେତେବେଳେ ବଦଳିଗଲି, ମୁଁ ଯେତେବେଳେ ସତ୍ୟ ଜାଣିପାରିଲି, ଇମିଡିଏଟଲି ଆରମ୍ଭ କଲି ଦଶମାଂଶ ଦେବାକୁ। ସେଇ ପ୍ରକାର ଶିକ୍ଷା ଦେଲି। ଅନେକ ଆମଙ୍କର ମଣ୍ଡଳୀ ସବରେ ସମସ୍ତେ ଦଶମାଂଶ ଦେବାକୁ ଆରମ୍ଭ କଲେ। ଜଣେ ପ୍ରକୃତ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକ ସେଇଠୁ ଉଣା ପଡ଼ିପାରିବ ନାହିଁ। ନହେଲେ ଆପଣ ଜାଣିବେନି ନାନା ସମସ୍ୟା, ରୋଗ, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ସମସ୍ୟା ଆପଣଠାରେ ଦେଖାଯିବ। ଆପଣ ଜାଣିପାରିବେ ନାହିଁ ଯେ ପ୍ରଭୁ ଏଥିପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ଦଣ୍ଡ ଦେଇଛନ୍ତି। ଟ୍ରିଟମେଣ୍ଟ କରୁଥିବେ, ଭଲ ହେଇପାରୁନଥିବ, ଗୁଡ଼ାଏ ପଇସା ଚାଲିଯିବ, ଅନେକ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଥିବେ, ତାର ଉତ୍ତର ମିଳୁନଥିବ। ପ୍ରଭୁଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ଜଣେ ଚୋର ବୋଲି ଦେଖାଯିବେ। ଚୋର କଣ ସ୍ୱର୍ଗ ରାଜ୍ୟ ଯିବ କି? ଚୋରି କରଣା ହିଁ ଲେଖାଯିବ, ଆପଣ ସ୍ୱର୍ଗ ବି ଯାଇପାରିବେ ନାହିଁ। ଚାକିରି ହଉ, ବ୍ୟବସାୟ ହଉ, ଯେକୌଣସି ପ୍ରକାର ଆପଣଙ୍କର ଇନକମ୍ ତାର ଦଶମାଂଶ ସେପାରେଟ କରିଦିଅ।
ଆଉ ଏସବୁ ବିଷୟରେ ସେଥିରେ ଆଶୀର୍ବାଦ ରହିଛି। ଏହା ଜାଣି ମୁଁ ଅନୁଭବ କରି ଦଶମାଂଶ ଠାରୁ ଆହୁରି ଅଧିକ ମୁଁ ଦେବା ପାଇଁ ମନସ୍ଥ କରି ସେପରି କରିକି ମୁଁ ଚାଲିଛି। ଅଧିକ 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 ଦଶମାଂଶରେ ମୁଁ ନାହିଁ, ଯଦ୍ୱାରା ପ୍ରଭୁଙ୍କ ରାଜ୍ୟ ବଢୁଛି। ଆଉ ମୁଁ ମଧ୍ୟ ଯଥେଷ୍ଟ ଭାବରେ ଦାନ ପ୍ରାପ୍ତ ହଉଛି। କାହିଁକି? ମୁଁ ଯଥେଷ୍ଟ ଦଉଛି, ମୁଁ ଯଥେଷ୍ଟ ପାଉଛି। ଦାନ କର, ଦାନ ଦିଆଯିବ ଲେଖାଇଛି। ଅଳ୍ପ ବୁଣିଲେ ଅଳ୍ପ ପାଇବ, ବହୁତ ବୁଣିଲେ ବହୁତ ପାଇବ। ତେବେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଧନ୍ୟବାଦ। ଏହିପରି ଯଦି ଆଜ୍ଞା ନ ମାନିବେ ତାହେଲେ କେମିତି ହବ? 2-28 ଆରମ୍ଭରେ କଣ ଲେଖା ହେଲା? ଯତ୍ନପୂର୍ବକ ଆମ୍ଭର ଯଦି ଅବଧାନ କରିବ, ମାନେ ଆଜ୍ଞା ମାନିବ, ବାକ୍ୟ ମାନିବ, ଆଶୀର୍ବାଦ ତୁମ ଉପରେ ବର୍ତ୍ତିବ, ତୁମର ସଙ୍ଗ ଧରିବ, ନହେଲେ ଅଭିଶାପ ତୁମ ଉପରେ ବର୍ତ୍ତିବ, ତୁମର ସଙ୍ଗ ଧରିବ। 2-28 ଦେଖନ୍ତୁ, ଆଜ୍ଞା ମାନିବାକୁ ହବ। ତାହେଲେ ସହଜ ହବ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କର୍ମ ଆପଣଙ୍କ ନିମନ୍ତେ ସାଧିତ ହବା ପାଇଁ କେତେ ବିଷୟରେ ସାବଧାନ ହବାକୁ ପଡିବ କହିଲି। କାରଣ ଯଦି ବିଶ୍ୱାସ ଅଛି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କର୍ମ ନିଶ୍ଚୟ ହବ। ଏକ ହେଲା ଆଜ୍ଞା ମାନିବା। 2ରେ କଣ? ପାପ ଶୂନ୍ୟ ଜୀବନ କାଟିବା। ଯଦି ଆପଣ ପାପ କରୁଛନ୍ତି ପ୍ରକାଶ ବା ଗୁପ୍ତରେ, ତା ତ ପ୍ରଭୁ ଜାଣୁଛନ୍ତି। ଆପଣଙ୍କ ପ୍ରତି କେମିତି ପ୍ରଭୁ କାର୍ଯ୍ୟ କରିବେ, ପ୍ରସନ୍ନ ହେବେ। ଲେଖାଇଛି ଯୋହନ 9:31 ଈଶ୍ୱର ପାପୀମାନଙ୍କ କଥା ଶୁଣନ୍ତିନି। ଆପଣ ଯେତେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବେ, କାନ୍ଦନ୍ତୁ, ପାଟି କରନ୍ତୁ, ଚିଲାନ୍ତୁ, ପରଭାଷା କୁହନ୍ତୁ, ସେଇ ପ୍ରାର୍ଥନା ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖକୁ ଯିବ ନାହିଁ। ଶୈତାନ ଯେ ସବୁବେଳେ ଅଭିଯୋଗ କରେ, ସେ କଣ କହିବ? ଏଇ ଦେଖ ଦେଖ ଦେଖ, ପ୍ରାର୍ଥନା କଲା ବେଳକୁ କହିବ, ଦେଖ ଚୋରଟା ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି, ଚୋର, ପାପୀ ପାପୀ। ସେ କହିବ ଏ ପାପୀ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି। ତମେ ପରା ପାପୀ ମାନଙ୍କ କଥା ଶୁଣ ନାହିଁ। କୌଣସି ପ୍ରକାରେ ପ୍ରଭୁ ଶୁଣିବେ ନାହିଁ। ଆପଣ କହୁଥିବେ ମୁଁ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି, କିଛି ଲାଭ ନାହିଁ ସେଇ ପ୍ରାର୍ଥନାର। ମନ ପରିବର୍ତ୍ତନ କରନ୍ତୁ, ପାପରୁ ଫେରନ୍ତୁ। ଲେଖାଇଛି ଯେବେ ଆମର ବିଖ୍ୟାତ ଆମ ଲୋକମାନେ ଆପଣମାନଙ୍କୁ ନମ୍ର କରି ପ୍ରାର୍ଥନା କରି ଆମ୍ଭ ମୁଖ ଅନ୍ୱେଷଣ ଆପଣ ଆପଣ କୁପଥରୁ ଫେରିବେ, ତେବେ ଆମ୍ଭେ ସ୍ୱର୍ଗରୁ ଶୁଣେ ସେମାନଙ୍କର ପାପ କ୍ଷମା କରିବା, ଦେଶ ସୁସ୍ଥ କରିବା। 2 ବଂଶାବଳୀ 7:14। ଆପଣ ନିଜକୁ ଜାଣନ୍ତି ଭଲ ଭାବରେ। ଯଦି ଆପଣ ଚାହୁଁଛନ୍ତି ଆପଣ ପାଇଁ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କର୍ମ, ଯଦି ଚାହୁଁଛନ୍ତି, ପାପ ସ୍ୱୀକାର କରନ୍ତୁ ପ୍ରଭୁଙ୍କର ସାମ୍ନାରେ। ମୋର ଏଇ ପାପ ଭୁଲ ମତେ କ୍ଷମା କର, ଯୀଶୁ ତୁମ ରକ୍ତରେ ଧୋଇ ଦିଅ, ଅନ୍ତର ସହ କହୁଛି ଆଉ କରିବି ନାହିଁ। କରନ୍ତୁ, ଦେଖନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ପ୍ରାର୍ଥନା ସେଇ ମୁହୂର୍ତ୍ତରେ। ତେଣୁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଆଉ ମଧ୍ୟ ସେଇ ଆଉ ପକ୍ଷାଘାତ ରୋଗୀ ଯେତେବେଳେ 4 ଜଣ ବୋହିକି ଆଣିଲେ ଛାତ, ଆଉ ସେମାନେ ଆଉ ଫଟେଇ ଦେଇକି ସେମାନେ ତାଙ୍କୁ ତଳକୁ ଓହ୍ଲେଇ ଦେଲେ, ପ୍ରଥମେ ଯୀଶୁ କଣ କଲେ? ତୋର ପାପ ସବୁ କ୍ଷମା କରାଗଲା। ତାପରେ କହିଲେ ଉଠ, ଖଟିଆ ଘେନି ଚାଲ। ଯେତେବେଳେ ଆଉ ଫାରୁସୀ ମାନେ ସବୁ ତାଙ୍କୁ ବିରୋଧ କରି ଇଏ କିଏ, ଏ ପାପ କ୍ଷମା କରୁଛି, ଈଶ୍ୱରଙ୍କ ଛଡା କିଏ କରିପାରିବ? ସେ ଯେ ସ୍ୱୟଂ ଈଶ୍ୱର ମଣିଷ ରୂପ ନେଇ ଆସିଛନ୍ତି, ସେମାନେ ଜାଣିପାରିଲେ ନାହିଁ। ଯୀଶୁ କହିଲେ କଣ ସହଜ? ଆଉ ଉଠ ତୁମର ଖଟିଆ ଘେନି ଚାଲ ବୋଲି କହିବା ସହଜ ନା ପାପ କ୍ଷମା ହେଲା କହିବା ସହଜ? ପାପ କ୍ଷମାଟା ସହଜ କେମିତି? ପାପ କ୍ଷମା ହେଲେ ରୋଗ ସୁସ୍ଥ ହବ, ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କର୍ମ ହବ। ପାପ କ୍ଷମା ନଥିଲେ ହବ ନାହିଁ। ରୋଗ ସୁସ୍ଥ କଣ? ସେ ପରିତ୍ରାଣ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇ ଅନନ୍ତ ଜୀବନ ଅଧିକାରୀ ହବ। ପାପ କ୍ଷମା ନଥିଲେ ହବ ନାହିଁ ସହଜରେ। ତେଣୁ ପାପ କ୍ଷମାଟା ରୋଗ ସୁସ୍ଥକୁ ବା ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କର୍ମ ସାଧନ କରିବାକୁ ସହଜ କରିଦିଏ, ବାଟ ପରିଷ୍କାର କରିଦିଏ। ଆଉ ଜଣେ ଜନ୍ମାନ୍ଧକୁ ଯୀଶୁ ସୁସ୍ଥ କଲେ, ତାପରେ ତାକୁ ଦେଖି କହିଲେ ତୁମ ପ୍ରତି ଯେପରି ଅଧିକ ଦୁର୍ଦ୍ଦଶା ଘଟିବ ନାହିଁ, ଏଥିପାଇଁ ଯାଅ ଆଉ ପାପ କର ନାହିଁ। ତାହେଲେ ଅନ୍ଧତା, ରୋଗ ବ୍ୟାଧି ସମସ୍ୟା ମଣିଷ ଜୀବନରେ ଅନେକ ସମୟରେ ପାପ ହେତୁରୁ ତାର କାରଣ ଥାଏ ପାପ। ଆଉ ତେଣୁ ପ୍ରଭୁଜୀ ସତର୍କ କଲେ ଯେମିତି ତମ ପାଇଁ ଅଧିକ ଦୁର୍ଦ୍ଦଶା ଘଟିବ ନାହିଁ, ଏଥିପାଇଁ ଯାଅ ଆଉ ପାପ କର ନାହିଁ। ଯଦି ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତୁ ବୋଲି ଆପଣ ଚାହୁଁଛନ୍ତି, ନିଶ୍ଚୟ ଆପଣ ଗୋଟେ ସଂକଳ୍ପ ନିୟମ କରିବାକୁ ହବ, ପାପ ତ୍ୟାଗ କରିବା। ଏଇଟା ହେଲା ଦ୍ୱିତୀୟ କଥା। ତାହେଲେ ଆପଣଙ୍କର ବିଶ୍ୱାସଟା କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେଇପାରିବ। 3ରେ ପ୍ରାର୍ଥନା ଉପବାସ କରିବାକୁ। ଯଦି ବିଶ୍ୱାସ ଅଛି ଭଲ, ନିଶ୍ଚୟ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କର୍ମ ଆପଣଙ୍କ ପ୍ରତି ଘଟିବ। ମାତ୍ର ଆପଣ ଖାଲି ଚୁପଚାପ ହେଇକି ରହିଲେ ହବ ନାହିଁ। କଣ? ଆଉ ସେଦିନ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ତାଙ୍କ ଶିଷ୍ୟମାନଙ୍କୁ କହିଲେ, ସେମାନେ କହିଲେ ପ୍ରଭୁ ଆମେ କାହିଁକି ଭୂତ ଛଡେଇ ପାରୁ ନାହିଁ? ମାତ୍ର ତୁମେ ଛଡେଇଦେଲ ପଦେ କଥା କହି। ଯୀଶୁ କହିଲେ ଆଉ ପ୍ରାର୍ଥନା ଓ ଉପବାସ ବିନା এই ପ୍ରକାର ଭୂତ ଅନ୍ୟ କୌଣସି ପ୍ରକାର ବାହାରିଯିବ ନାହିଁ। ତେଣୁ ଯଥେଷ୍ଟ ପ୍ରାର୍ଥନା କରିବାକୁ ହବ, ଉପବାସ କରିବାକୁ ହବ, କଡା ଉପବାସ କରିବାକୁ ହବ। ଯୀଶୁ ଯେମିତି କରିଥିଲେ 40 ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦରକାର ହେଲେ ସେପରି। ନିନିବିରେ ଲୋକମାନେ ଯେପରି ଖାଇଲେ ନାହିଁ, ପିଇଲେ ନାହିଁ, ରହିଲେ ସେପରି।
ପାଉଲ ଯେପରି 3 ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଖାଇଲେ ନାହିଁ ପିଇଲେ ନାହିଁ ସେ ବି ଉପବାସ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଥିଲେ। ଏଷ୍ଟର ଯେପରି ଭାବରେ ସେ ତାଙ୍କ ଲୋକମାନେ କଲେ ଆଉ ସେ ରାଜାଙ୍କର ଯୋଉ ମୃତ୍ୟୁ ଦଣ୍ଡ ଆଦେଶ କରାହେଇଛି ଯୁବତୀ ମାନଙ୍କୁ ବଦ୍ଧ କରିବା ପାଇଁ ସେଥିରୁ ଉଦ୍ଧାର ପାଇବା 3 ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦିନ ରାତିରେ ଖାଇଲେ ନାହିଁ ପିଇଲେ ନାହିଁ ସେଇ ପ୍ରକାର କଡ଼ା ଉପବାସ କରିବା କମ୍ ସେ କମ୍ ଗୋଟିଏ ଦିନ ସାରା ଦିନ ସକାଳରୁ ସଞ୍ଜ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସୂର୍ଯ୍ୟୋଦୟରୁ ସୂର୍ଯ୍ୟାସ୍ତ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅନ୍ନ କିମ୍ବା ଜଳ ସ୍ପର୍ଶ କରିବେ ନାହିଁ। ଆଉ ଯେତିକି ସମୟ ପ୍ରାର୍ଥନା କରିପାରିବେ ଭଲ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କର୍ମ ନିଶ୍ଚୟ ହବ ନ ହେଇକି ନାହିଁ। ଏ ସବୁର ଅନୁଭୂତି ଭିତରେ ମୁଁ ଆସିଛି। ଏଇ 44 ବର୍ଷରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ସମୟ ମୋ ଜୀବନର ପରିବର୍ତ୍ତନ ହେଲା ପରଠାରୁ ମୋ ଜୀବନ ସେବା କାର୍ଯ୍ୟରେ ପ୍ରଭୁ ତେଣୁ ନାନା ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କର୍ମରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ କରିଛନ୍ତି। ସେହିପରି ଭାବରେ ଆପଣଙ୍କ ପ୍ରତି ମଧ୍ୟ ହବ। ଆପଣଙ୍କର ସେବା କାର୍ଯ୍ୟ ବଦଳିଯିବ। ଯଥେଷ୍ଟ ପ୍ରାର୍ଥନା କରନ୍ତୁ ଆଉ ଉପବାସ ମଧ୍ୟ କରନ୍ତୁ। ପବିତ୍ର ଆତ୍ମାରେ ପ୍ରାର୍ଥନା କରନ୍ତୁ। ଲେଖା ହେଉଛି ସର୍ବପ୍ରକାର ନିବେଦନ ପ୍ରାର୍ଥନା ନିବେଦନ ସବୁ ଆତ୍ମାଙ୍କ ସାହାଯ୍ୟରେ କର। ପରଭାଷା କହି ପ୍ରାର୍ଥନା କରନ୍ତୁ। ଅଳ୍ପ ନାହିଁ ଯଥେଷ୍ଟ ପରଭାଷା କୁହନ୍ତୁ। ବାଇବେଲରେ ଲେଖା ହେଉଛି ଦେଖିବେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କର୍ମ ମାନ ସାଧିତ ହବ। ଏ କଟକ ମୁଁ ଆସି ପ୍ରଭୁଙ୍କ ଇଚ୍ଛା ଅନୁସାରେ ମୋର କୌଣସି ଇଚ୍ଛା ଅନୁସାରେ କାର୍ଯ୍ୟ ମୁଁ ଆରମ୍ଭ କଲି ସ୍ୱାଧୀନ ଭାବରେ ମୁଁ କାର୍ଯ୍ୟ କରୁଛି। ପ୍ରଭୁଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ସାଧାରଣତଃ କ'ଣ କରନ୍ତି ସମସ୍ତେ ଥିଓଲୋଜି ଟ୍ରେନିଂ ନେଇକି। ମୁଁ କୌଣସି ଥିଓଲୋଜି ଟ୍ରେନିଂ ନେଇ ହିଁ ନାହିଁ ମୋର ଆଦୌ ନାହିଁ। ମାତ୍ର ମୁଁ ବହୁତ ଜଣାଶୁଣା ଏ କାର୍ଯ୍ୟ କରୁଛି। ଦେଶ ବିଦେଶରେ ମଧ୍ୟ ମହାସଭା ମାନଙ୍କରେ ମୁଖ୍ୟ ବକ୍ତା ଭାବରେ ମତେ ନିମନ୍ତ୍ରଣ କରାଯାଏ ହଜାର ହଜାର ଲୋକଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ। କାହିଁକି ଜାଣନ୍ତି ଗୋଟେ ବଡ ବିଷୟ ହଉଛି ପ୍ରଭୁ ନାନା ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କର୍ମ କରନ୍ତି ମୋ ଦ୍ୱାରା। କଣ ସହର କଣ ଗ୍ରାମ ନାନା ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କର୍ମ କରନ୍ତି ଆଉ ଲୋକମାନେ ମାନିଯାଆନ୍ତି ମୁଣ୍ଡ ନୁଆଇ ଯାଆନ୍ତି। ଜଣେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକ ବୋଲି ସ୍ୱୀକାର କରନ୍ତି ସୁଯୋଗ ଦିଅନ୍ତି। ଗୋଟେ ଗୋଟେ ମହାସଭା ମାନଙ୍କରେ ଆଉ ଜଣେରୁ ଅଧିକ ଆଉ ସେଇ ମୁଖ୍ୟ ବକ୍ତା ମାନେ ଥିବେ 2 ଜଣ 3 ଜଣ 4 ଜଣ ମଧ୍ୟ ଏମିତି ଭାବରେ ବେଳେ ବେଳେ ଲୋକମାନେ ସବୁ ନିମନ୍ତ୍ରଣ କରିଥାନ୍ତି ଆଉ ସେଇ ସ୍ଥାନ ମାନଙ୍କରେ ମୁଁ ଥାଏ। ଆଉ ଏପରି ଭାବରେ ପ୍ରଭୁ ମତେ ବ୍ୟବହାର କରିଛନ୍ତି ଗତ ଦିନ ମାନଙ୍କରେ। ସବୁ ଲୋକମାନେ ଆୟୋଜକ ମାନଙ୍କୁ ଅର୍ଗାନାଇଜର୍ସ ମାନଙ୍କୁ ଦାବି କରନ୍ତି କେବଳ ମୋ ନାଁ କହିକି ସେ ସବୁ ମିଟିଂ ନେବେ। ଅନ୍ୟମାନେ କେହି ନେଇ ପାରିବେନି ନହେଲେ ମିଟିଂ ଆମେ କରିଦେବୁ ନାହିଁ। ମୋ ନାଁ ନେଇ କହନ୍ତି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟକର ମାନେ ଏକ୍ସଟ୍ରା ଅର୍ଡିନାରୀ ମିରାକଲ୍ସ ପ୍ରଭୁ କରନ୍ତି। ତ ପ୍ରଭୁଙ୍କର ଧନ୍ୟବାଦ। ଏପରି ହେଇଥିଲା କୋରାପୁଟର ନାରାୟଣପାଟଣାରେ ଫରେନର୍ସ ମାନେ ମଧ୍ୟ ଥିଲେ। ମତେ ଡାକିଥିଲେ ବେଞ୍ଚ ସ୍ପିକର କରି 3-4ଟା ଦଳ ସବୁ ଥିଲେ। ଆଉ ଏପରି ହେଲା ଗୋଟିଏ ମିଟିଂ ନେବା ପରେ ମୋର ସେ ସାକ୍ଷ୍ୟ ସବୁ ଶୁଣି ଆଉ କେବଳ ଗୋଟିଏ କଥା ମୋ ପୁଅ ବିଷୟରେ ଯେତେବେଳେ ମୁଁ କହିଲି କି ତାକୁ ମୃତ୍ୟୁରୁ ବଞ୍ଚାଇଲେ ସେତିକିରେ ମିଟିଂ ସରିଲା ପରେ ମୁଁ ଯୋଉ ଘରେ ରହୁଛି ଲୋକ ପ୍ରବଳ ଭିଡ଼ ହେଇଗଲେ। ଆଉ ଯୋଉ ଫରେନର୍ସ ଅନ୍ୟମାନେ କେହି ଲୋକ ସେମାନଙ୍କ ପାଖକୁ ଯାଉନାହାନ୍ତି। ପ୍ରବଳ ଭିଡ଼ ଜମେଇଲେ ମୋ ପାଖରେ। କଟକରୁ ମୁଁ ଜଣକୁ ନେଇ ଯାଇଥିଲି ସେ ଜୟନ୍ତ ଭାଇଙ୍କୁ ଆମଙ୍କର ମଣ୍ଡଳୀ ମହାନାଞ୍ଚଳ ମଣ୍ଡଳୀରୁ ସେ ମାର୍ଶାଲ ଭାଇଙ୍କୁ ନେଇ ଯାଇଥିଲି। ପ୍ରବଳ ଜମେଇଲେ 2-3 ଜଣ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକ ଆସି ମୋ ଗୋଡ଼ ତଳେ ପଡ଼ି କାନ୍ଦୁଛନ୍ତି ବହୁତ। ମୁଁ ମନା କରେ ସବୁବେଳେ କେବଳ ଗୋଡ଼ ତଳେ ପଡ଼ିବନି ସେଟା କେବଳ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କରିବାକୁ ପ୍ରକାଶ ଲେଖା ହେଉଛି ହେଲେ ମୁଁ କେବେ ଆଲାଉ କରେ ନାହିଁ। କୁହ ତୁମର କଥା କ'ଣ? ଆମର ଝିଅଟା ଡେଲିଭରି କରିପାରୁନି 15 ଦିନ ହେଲାଣି ଆଖି ଫାଖି ଦାନ୍ତ ତାର ପଡ଼ିଯାଇଛି ମରିଯିବ ଉପାୟ ନାହିଁ। ଆମେ ତ ଶୁଣିଲୁ ଯେ ଏତେ ବଡ଼ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କର୍ମ ବିଷୟରେ ଆପଣ କହିଲେ ଆପଣ ପୁଅ କେମିତି ବଞ୍ଚିଲା। ଆସନ୍ତୁ ଘରକୁ ନକ୍ସଲାଇଟ୍ ଏରିଆ। ମୁଁ ଟିକେ ଭୟ ପାଇଗଲି କାରଣ ସେଇ ସମୟରେ ଆଉ ସେ ଗ୍ରାମଷ୍ଟେନ୍ସ ତାଙ୍କର ପୁଅମାନଙ୍କୁ ମାରି ଦିଆଯାଇଥିଲା। ମୁଁ ଭୟ ପାଇଲି କାଳେ ଏମାନେ ମୋତେ ଡାକିନି କ'ଣ ପ୍ଲାନ୍ କରୁଥିବେ। ମୁଁ ଟିକେ ବୁଦ୍ଧି ଖଟେଇକି ମନା କରି କହିଲି ମୋର ଗ୍ଲାସରେ ପାଣି ଆଣ ମୁଁ ପ୍ରାର୍ଥନା ନେଇ ପିଉ ନାଇଁ ବାଧ୍ୟ କଲେ ଆସନ୍ତୁ କହି ପୁଣି ଗୋଟେ ବୁଦ୍ଧିର କଥା କହିଲି। ତମେ ରୋଗୀ ମୁଁ ଡକ୍ଟର ବର୍ତ୍ତମାନ ଡକ୍ଟରଙ୍କୁ ପରି ମୁଁ ତମେ ରୋଗୀ ପରି ରୋଗୀ କ'ଣ ଡକ୍ଟରଙ୍କୁ ବୁଝେଇବ ଯେ ଏମିତି କର ସେମିତି କର ନା ଡକ୍ଟର ଯାହା କଲେ ସେ ରୋଗୀ ତାହା କରିବ। ଚୁପ୍ ହେଇକି ରହିଲେ। ମୁଁ ଯାହା କହୁଛି ତମେ ତାହା କର। ତମକୁ ଦରକାର ତମ ଝିଅ ଭଲ ହବା ମତେ ଶୀଘ୍ର ମତେ ଦିଅ ଗୋଟେ ଗ୍ଲାସରେ ପାଣି। ଲୋକ ଘେରି ରହିଛନ୍ତି ପ୍ରାର୍ଥନା କରି ନେଇକି ଶୀଘ୍ର ଦିଅ ତାକୁ ପାଟିରେ ପକେଇଦିଅ। ତା ଭିତରୁ ଜଣେ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକ ସେ ଆଖି ବନ୍ଦ ଦାନ୍ତ ବି ପଡ଼ିଯାଇଛି କେମିତି ଦେବୁ ଗୋଟେ ଚାମଚ ନବ ଟିକେ ତାଡ଼ିଦବ ଯେକୌଣସି ପ୍ରକାରେ ଗୋଟିଏ ଟୋପା ଅନ୍ତତଃ ପକେଇବ। ସେଥିରେ ସେମାନେ ଚାଲିଗଲେ। ଗଲେ ଅଳ୍ପ ସମୟ ଅଧଘଣ୍ଟା ମଧ୍ୟରେ ଆସି ପୁଣି ଗୋଡ଼ ତଳେ ପଡ଼ି କାନ୍ଦିବାକୁ ଲାଗିଲେ। ମୁଁ କହିଲି ମନା କରୁଛି ସେମିତି କରୁନି ଉଠ କୁହ କ'ଣ ହେଲା। ଭାବିଲି କାଳେ ସେ ମରିଗଲା କି କାନ୍ଦୁଛନ୍ତି। ହେଲା ନାହିଁ ସେ ଆମେ ବହୁତ କଷ୍ଟରେ ଆଉ ସେ ଆପଣ ଯେମିତି କହିଥିଲେ ଗୋଟେ ଚାମଚ ନେଇକି ତାକୁ ଏମିତି ତାଡ଼ିଦେଲୁ।
तापरे पानी पकेଇବା मात्र के तार डेलीवरी है गोटे पुओटी जन्म कला ता आखि फिटिगला से नॉर्मल अच्छा केते बड़ आश्चर्य कर्म कहतु एतबले लोक समस्त पब्लिक से मीटिंग रे इंटर डिनोमिनेशनल मीटिंग होतिला विभिन्न प्रकार मंडली सब मिसिकी असंख्य लोक थिले सबु मीटिंग रे अनुमति मिल नथला नक्सलाइट एरिया मात्र से माने एसपी कलेक्टर समस्त सहित लागिकी आ परमिशन नहीं की करुथिले फॉरेनर्स माने सब सब थिले से मीटिंग रे मेन स्पीकर भाव रे केते जण पब्लिक समस्त डिमांड कले से जो कटक आसन से पास्टर बिंदन बेरा रेस्ट ऑफ द मीटिंग नेबे नचेत मीटिंग करे देबने आउ कोन से लोक नहीं पारियो नै एमती गोटे नहीं केते जगह रे एमती हेची शहर ग्राम सब रे एडा सहज कथा नहीं एमती लोक करिवे नहीं तामरो जेमिति आयोजन थियो सेमिति मात्र सब विषय को प्रभु ओलट पालट कर दियो आश्चर्य कर्म हवा आवश्यक तेणु मो विश्वास रे उत्तम युद्ध रे प्राणपण कर लेखाउची मो सेमिति करी के चाली छी हबो सेही पर आपनकर जीवन मध्य बदली जानतो आपन यथेष्ट प्रार्थना करंतु उपवास मध्य करंतु आ तो द्वारा आश्चर्य कर्म आउ सहज हो जिवो एवं आउ विश्वास रे अटल रुहंतु संदेह करंतु नहीं जाको पुस्तक लेखा जदि संदेह करिवो से लोक प्रभुठार किछि पाइ बोली मन न आपण विश्वास करूछंती पुणी अविश्वास करूछंती प्रार्थना करूछंती प्रभुंकर साहाय्य लोडुछंती ऊर्ध्व दृष्टि हाथ बढ़ी मनुष्यर साहाय्य लोडुछंती जतले डॉक्टर को पाख जाउछंती मेडिसिन व्यवहार करे से क्षेत्र आपनकर विश्वास किछि काम करू नाही आपण कहि पारंते नाही ना मोर विश्वास अछि एडा गोटे फॉर्मालिटी करूछ कोन फॉर्मालिटी ईश्वरंकर शक्ति नाही से औषध व्यवहार करे डॉक्टर पाखु जा तो सब प्रकार लोक कर ईश्वर विश्वास करनी पापी अधार्मिक समस्त सेटा प्रभु बाट ना कहीं उपवास करना कांदी प्रार्थना करना मानत करना भलरे गो जिते पैसा खर्च करुँच डाक्तर पाखु जाकि से पैसा खर्च करना मानत कर प्रभु ठारे टिके निके कर डाक्तर पाखु जी जो रोगर ट्रिटमेंट लक्षे टका से कहते आप 10,000 टका दे करदे पारे सेमती कहीं प्रभु को टिके निके देके काम चलईदवा केमती हम से लोक मैंने एमती मारत कर बाइबल रे जने लोक युद्ध पाई गला जदि मत युद्ध रे जय दब मु फेरला बेलू जहाँ प्रथम देखी तुम उद्देश्य में उत्सर्ग करी को गोरु गाई छेली मेढ़ा कौन से देखिले उत्सर्ग कर भावी परा प्रभु युद्ध रे जय देले ता ना हूँ जिप्त युद्ध रे जय देले से फेलर तार निज झील को से देखला प्रथम बहुत दुख रे भांगी पड़ा मात्र बलिदान करदेला एपरी भाव में लोक मैंने सब कर कौन तेणुक आम को समस्त विषय जानवा हम तुम्हें सत्य ज्ञात हम सत्य तुमको मुक्त ये टिके टिके मु काम चलदेवी कले हम ना बड़ धनर समस्या थी डाक्तर पाखक गले अल्प नहीं यहीटा ऑपरेशन दरकार तुम किडनी ट्रांसप्लांट हम तुम किडनी पूरा डैमेज आप 10,000 टंका लक्षे टंकार किडनी ट्रांसप्लांट करें 10-12 लाख टंका दरकार मिनिमम हार्ट ट्रांसप्लांट हार्ट ऑपरेशन ए सब गुड़ाक हो पार बहुत पैसा दरकार से भाव में प्रभु करंतु निज निज इच्छा 100 टका कले 10 टका कले 1000 टका कले 2000 टका कले सेमती सब हो ना बड़े बड़े प्रभु आमर सबू डिमांड कर से धनी जुवा लोग आज्ञा सब मान कौन कले गोटे सर्वस्व विक्रय कर जहाँ अच्छी सब विक्रय कर 10 लाख टंका कि गोटे कोटी टंका जदि हो विक्रय दरिद्र मान को दान कर तुम रखिपार ना एमती प्रभुंर आज्ञा रही प्रभु कार्य न करेंगे केमती कहीं न करेंगे मात्र अनेक कौन करते खाली प्रार्थना कर प्रभु लोक मान प्रार्थना करने खाली जन दिखती नहीं से विषय ठीक नहीं आउ गोटे कथा कौन सतर्क कौन है जदि विश्वास अच्छे निश्चय आश्चर्य कर्म पाइबे आउ गोटे कथा कौन आपण को धैर्य रक्षा करने को हम कारण प्रभु तांकर निरूपित समय न पहुंचले अनेक कार्य करते बेले बेले किसी कार्य आश्चर्य कर्म प्रभुंकर निरूपित समय दरकार लेखा ईश्वर बलवंत से निजक नत कर यथा समय तुमको उन्नति से करेंगे तेणु गोटे समय अच्छी जो समय केतक विषय पुणी लेखा जे विश्वास करे से चंचल हेब ना केतक विषय प्रभु निरूपण कर सपाखे अब्राहम ठारू किए अधिक ईश्वर को से प्रेम कर पारला ईश्वर निकटवर्ती हो पारला
परमेश्वर निजे अब्राहम आमर बंधु हेले 75 वर्ष बेलू आह्वान कर सांगे सांगे पिलाटी देदेले कहले निजे परमेश्वर आकाश को देख तारा तारा परी आकाश तारा परी तुम वंश हो गला कि है केतले 25 वर्ष बीतीगला 100 वर्ष बेलू आर संतान है लेखा अच्छी आ सदाप्रभु द्वारा निरूपित समय सारा गर्भ धारण कर अब्राहम निमंत एक पुत्र प्रसव कला आदि पुस्तक 21 पर्वर आरंभ आपण देश रूप घटे तेणुक प्रभु जीशु निजे कहले प्रकाशित वाक्य 13 पर्व 10 पदरे यही स्थल में साधु मान धैर्य और विश्वास आवश्यक प्रभुंकर निरूपित समय को अपेक्षा जदि कर न पारे प्रभुंकर संकल्प योजना आपण निश्चय हरइबे आपण समय प्रभु करेंगे ना इच्छा अनुसार समय एति कथाटा को टिके विषय सतर्क हूँ सावधान हूँ जदि आपण आश्चर्य विश्वास अच्छी आश्चर्य कर्म निश्चय आपण प्रति साधित हम हालेलुया प्रेज द लॉर्ड उदाराबानी खाराबा शाबारी अल्लाह रबानी बारा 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 बंदाला उदाबत्रमना दाराबा शाबारी अल्लाह रबानी खाराबत्रमना करबंदाला उदाराबानी बारा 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 बंदाला रबानी दाराबा प्रभु तुम्हारा आमर धन्यवाद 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 आम प्रभु जपरी हताश न हो निराश न हो इधर मान भांगी न पड़ू एमते आम विपदगामी न हो एमते प्रभु तुम्हें आम को कथा कहीअछ उत्साह देअछ प्रेरणा देअछ उदार वर्षा बारी अल्लाह रबा ए समस्त वाक्य को जत्न रखी हृदय संचय करी न प्रभु बहुमूल्य संपत्ति ठार अधिक बोली मन करी से वाक्य अनुमोदित जीवन काटिया को आम अनुग्रह कर आ तुम्हें कार्य कर निश्चय आउ ताहा कहीं अन्यथा करि पारिबो नाही कारण तुम अपेक्षा करे जे तुम विश्वास करे लेखा से लज्जित हेब ना मात्र जे तुम विश्वास करे से ईश्वर महिमा देखिबो आ विश्वासी पक्षे मध्य सब संभव जीशुंक नाम दया प्रत्येक को अनुग्रह कर आशीर्वाद कर जहाँ प्रयोजन ता निमंते तुम्हें ता साधन करुछ मध्य आ तुम्हें करियो मध्य आमान को प्रत्येक को अनुग्रह कर इदारा बशाबारी अल्लाह रबानी खारा बंदा अल्लाह रबा अभिषेक हेतु जुआली विनष्ट हो तुम कंडा पादुपणाम चुंबन कर तुम हस्तरे आमानकर सरपणात्मा सब समर्पण कर नित्य जीवित प्रभु जीशु ख्रीष्ट नाम यही प्रार्थना करुच आमेन। सदा प्रभुंकर धन्यवाद कारण से मंगलमय तांक दया अनंत स्थायी धन्यवाद कर राजांकर राजा जीसु राजा जगतर महाराजा हालेलुया हालेलुया तांकु धन्यवाद कर पिता ईश्वर प्रेम प्रभु यीशु ख्रीष्ट अनुग्रह पवित्र आत्मा सहायता प्रभु यीशु गौरवमय पुनरागमन पर्यंत आम समस्त सहवर्ती हो आमेन।